कहाँ हस गो कका साय साय, छत्तीसगढ़ के जंगल ला काटत हस आंय बांय। जैसे कि आप मन के चैनल के माध्यम से मैं बताना चाहत हौं, ये विष्णुदेव साय सरकार ह कोंदा सरकार हे, पूरा छत्तीसगढ़ के जल जंगल जमीन ला परदेसिया मन ला बेचत हे। अउ हमन ला सिर्फ छत्तीसगढ़िया मन ला महतारी वंदन के नाम में 1000 देत हौं किथे, तोर 1000 ला धर ददा तोर कत। हैं? महिला मन ला देवत, तोला कहाँ देवत? महिला मन ला देवत कहत हौं दाई मैं हा, पुरुष मन ला देवत नहीं कहे हौं। अब महिला मन ला देवत हे, अउ पूरा छत्तीसगढ़ ला बेचत हे, अउ छत्तीसगढ़िया मनखे मन ला दारू बेचत हे, परोसत हे, 72 ठन शराब भट्ठी खोलत हे, अउ बोलत साय साय विकास होवत। वाह रे साय साय, अइसने भट्ठी ल खोलबे, छत्तीसगढ़िया मन ला दारू पियाबे, अउ दारू पी पी के छत्तीसगढ़िया मन विकास ला भुला गे हे, काबर कि नशा म चूर हे। अइसने विकास करत हे साय साय ह, अउ अंग्रेज नीति ला अपनात हे। अउ ये जो जंगल हे, इही जंगल हे जिहाँ प्रभु श्री राम, भगवान राम ह जंगल से गुजर के एहे गे रिहिसे, वनवास काटे हे, हाँ, 14 साल। अउ उही जंगल ला काटहूँ किथे, अउ उही सनातनी सरकार हौं किथे। कहाँ हे तोर सनातन धर्म? कहाँ ते सनातनी रहेस? हृदय हिंदू सम्राट नरेंद्र मोदी, ठगेंद्र मोदी, कहाँ गे मन ह गा? हैं? अतेक बड़ बड़ हिंदू बनथे, एक पेड़ माँ के नाम, बाकी पेड़ काकर बाप के नाम में जाथे। अउ गाय मेरी माता है किथे, गाय मेरी माता है तो गाय को कौन काट के खाता है? हमन खाथन का गाय ला? हमन तो गाय ला पूजथन गा, गोवर्धन पूजा करथन, गाय ला नहुआथन, गाय के गोबर के टीका लगाथन, गाय के जूठा ल खाथन। हैं? अउ इही नरेंद्र मोदी बीफ एक्सपोर्ट करत हे, ओमान में करत हे, अउ अन्य विदेश मन में करत हे। अउ अतेक बड़ हिंदू किथे, त हिंदू मन कहाँ हे? हैं? गाय एक्सपोर्ट करत हे, त वो कहाँ से हिंदू हो गे? वो गौ हत्यारा हे, वो हिंदू नो हे, वो छलिया हे, झूठा आदमी हे, लबरा हे।